जाले तो कैसे कहले कि रोजे रोजे के घरवा में शासन पिया आया सहाई ना ननदो के भाषण पिया और कि जदि रही जे हे रहनिया तो घरे पाका बोलाइब प्रशासन पिया तो का कहे के बा कि तू ही बाड़ू घर के अरे मलकिनिया हमर सार के बहिनिया नु हो अतहल खातिर कि तोहरे नाम कर देब घर आ जमीनिया ना बना तू किनिया देब घर आ जमीनिया ना बना तू नगिनिया नु हो रोज रोजे के घरवा में शासन पिया अब सहाई ना ननदो के भाषण पिया कि रोज रोजे के घरवा में शासन पिया अब सहाई ना ननदो के भाषण पिया अरे तू ही बाड़ू घर के मलकिनिया हमर सार के बहिनिया हमर सार के बहिनिया नु हो अच्छा तनी अगर बढ़िया लगता हमरा भैया लोग के तो तनी हमरा साथे तनी ठुमका लगा के आ तोहरे नाम कह देब घर आ जमीनिया ना बना तू नगिनिया नु हो आ जमीनिया ना बना जमीनिया ना बना तू नगिनिया नु हो अरे कदवा में सुधे वाली जुड़ा में लगा के जाले चाल चलेली पत्ता वाली बगल वाली जान मारली हो बगल वाली जान मारली वाली बगल वाली जान मारली वाली जान मारली और कैसे कहे के बा कि बात बाते धनी कि खिसिया के धनी अरसिया के धनी अब बात बाते ते बेलू तला के धनी खिसिया के धनी रसिया के धनी अब बात बाते ते बेलू तला के धनी अरे छत बानी राजा अब तो हम नहीं हर तू संभाल अपन घर आ सुनी घर के काथा हमार माथा जाला जर बता लागेला जहर कटी कैसे राजा के तुहरा दिनिया रे आई कैसे दिनिया रे आई कैसे दिनिया हो कि तुहरे नाम कह देब घर आ जमीनिया ना बना तू नगिनिया तुहरे नाम कह देब घर नगिनिया नु हो कि तुहरे नाम कह देब घर आ जमीनिया ना बना तू नगिनिया नु हो कि तुहरे नाम कह देब घर आ जमीनिया ना बना तू नगिनिया नु हो तू नगिनिया नु और अब हम चाहते
कि हमारे जितना भैया लोग बाड़े जा एगो सैड सॉन्ग के फरमाइश आई बा। हेलो सबसे पहले हम आग्रह करम कि जे भाई लोग बिल्ला लगेले बन जा, जे